हंस झन पगली दर्शक मन के भारी डिमांड से हम तीसरा बार लगाथन। कोई पहली बार कोई छत्तीसगढ़ी फिल्म होही जो तीसरा बार रिलीज होथे। देखिए, फिल्म बहुत अच्छी लगी और बहुत बढ़िया फिल्म बनाया संतोष भैया ने। इस पिक्चर को तो पहले बहुत सारे अवार्ड मिल चुके हैं, झारखंड फिल्म फेस्टिवल में बेस्ट फिल्म का अवार्ड मिला और बहुत दूसरे अवार्ड मिले हैं। बहुत शानदार फिल्म है और इस फिल्म में जितने कलाकार हैं, खास करके कौशल उपाध्याय, हेमलाल और हमारे आकाश सोनी, सब लोगों ने बहुत बढ़िया काम किया है। पूरी फिल्म बहुत एंटरटेनिंग लगा। हाँ, धीरे धीरे जैसे जैसे पब्लिक को पता चलेगा कि टाकीज खुल रही है, वैसे धीरे धीरे पब्लिक आएगी ज़रूर देखने के लिए। फिल्म की बहुत तारीफ होगी। कोरोना काल के बाद एक अच्छा फिल्म लगे हे, जेकर स्टोरी बहुत अच्छा है। ये 2017 के फिल्म है जो 2017 में बने रहिस, और मोर पहला फिल्म है एकदम, मतलब वो समय मैं कुछ काम नहीं करे रहूँ, मोला पहला चांस संतोष जैन सर दीस हे। तो मैं बस अतका कहूँ कि कोरोना काल के बाद एक बहुत अच्छा स्टोरी वाले फिल्म आए हे, तो मैं चाहत हूँ कि आप सारे जनता मन से रिक्वेस्ट है कि आप सब झन आओ और फिल्म ला देखो और रिस्पॉन्स दो कि अच्छा है तो अच्छा है, बुरा है तो बुरा है, लेकिन आना बहुत ज़रूरी है, क्योंकि अब कोरोना ला भगाना है और अब फिल्म ला अच्छे से करके आप सब झन देखो, ताकि एंटरटेनमेंट की दुनिया ला फिर से एक बूस्ट मिले। तो बस। एक कलाकार होने के नाते जो कल अभी कोरोना काल चलत हे, तो दर्शक ला का अपील करना चाहोगे? एक अभी प्रॉब्लम वाली बात है, तो कलाकार को तो प्रॉब्लम के साथ साथ पूरी दुनिया के प्रॉब्लम चलत हे, लेकिन ये प्रॉब्लम में जब एक फिल्म रिलीज होवत हे और जब फिल्म रिलीज के, हाँ, जब दर्शक मन जब सहयोग करही, देखही आके, ओकर फीडबैक मिलही, चाहे अच्छा बोले चाहे बुरा बोले, लेकिन फीडबैक मिले से का है, एनर्जी आथे। अगर अच्छा है तो मोटिवेशन मिलथे आगे के काम करे के, और अगर बुरा बोलथे तो अपन गलती ला समझ के, मान के और ओला सुधार करके अगली फिल्म में बेहतर करके। अवइया मोर फिल्म है फैमिली कमाल हे भूत के धमाल हे, जो कि छत्तीसगढ़ के पहला हॉरर कॉमेडी फिल्म है। ओकर ट्रेलर मैं देखे हूँ, अभी रिलीज नहीं होए है, लेकिन रफ कॉपी, हाँ, रफ कॉपी मोर पास है, मैं देखे हूँ। बहुत ही बवाल फिल्म है, 100% वो सुपर डुपर हिट होने वाला है, ये मोर कॉन्फिडेंस है, बाकी तो जनता के ऊपर है। और एक गवन फिल्म है जो कि लगभग लगभग बन चुके है, गाना वाना शूट होवइया बाचे है, और अभी दो फिल्म और है जो शूट होने वाला है अक्टूबर नवंबर में। जय जोहार, जय जोहार। आज अपन फिल्म देखे ला है मिस्टर चंदनिया, इसके बारे में का कहना? सबसे पहली तो बहुत बहुत धन्यवाद नरेश भाई कि आप मन मोला मोर राय ले मोला पूछे हो कि फिल्म कैसे लगत हे। फिल्म देखे हन, बहुत अच्छा माहौल है, बहुत कमाल के फिल्म बने हे, एक लीक से हटके फिल्म बने हे, बढ़िया मैसेज के साथ एंटरटेनिंग फिल्म है, बहुत कमाल के फिल्म के स्क्रिप्ट है, डायलॉग्स है, गाने मन बहुत अच्छा है। तो मैं सबसे अपील करूँ कि सब कोई आए, फिल्म ला बहुत मया दुलार और प्यार दे, और मोर तरफ से पूरा टीम ला, पूरा फिल्म ला, सब ला शुभकामनाएं। सर, आप मन के एक ठो फिल्म अभी शूटिंग चलत हे सतीश सर के साथ में, आप मन के तो फिल्म कब तक आही, कब शूटिंग ओकर कंप्लीट हो गई का? अभी देखो, वो तो पहला शेड्यूल जो ओकर रहिस हे वो कंप्लीट होए हे, कोरोना के वजह से, डिस्टरबेंस के वजह से ओकर शूटिंग रुके हुए हे। ओकर बहुत जल्दी तैयारी करके हमन शूटिंग करबो फिर से, सर के तरफ से हमला इंस्ट्रक्शन मिले हे। बाकी वो फिल्म के बारे में ज़्यादा डिटेल सर के माध्यम से आही तो ज़्यादा बेहतर रही हम सब बर। बिल्कुल। सर, हंस झन पगली जिस समय पोस्टर देखा था यहाँ पे थिएटर में, तो जी। वो फिर से लगने वाला है? हाँ, हंस झन पगली दर्शक मन के भारी डिमांड से हम तीसरा बार लगाथन। कोई पहली बार कोई छत्तीसगढ़ी फिल्म होही जो तीसरा बार रिलीज होथे ऑडियंस के डिमांड में। तो वापस से 13 तारीख से प्रभात टाकीज में लगत हे रायपुर में। तो आप सबसे हाथ जोड़ के विनती है कि जेन जेन फिल्म ला नहीं देखे होही, वो एक बार जरूर देखो, और जे देख डरे होही ना, वो दोबारा आके देखो, काबर कि कमाल के फिल्म बने। अच्छा, बहुत जगह ऐसे जगह है जहाँ नहीं लगे फिल्म, तो वहाँ से डिमांड आते हैं, मतलब पूछते कि हमारे यहाँ कब लगे, जैसे कि नागपुर में है जी। या और थोड़ा सा दूर दूर इलाका में, तो जी, जी। कब लगत काफी? हाँ, अभी देखो, अभी तो हमन तीन सेंटर है सेकंड में, धीरे धीरे जैसे आत जाही अपन ला मैसेज, लोग मन के डिमांड जैसे बढ़त जाही, वैसे हम सेंटर खोलेंगे और हम कोशिश करेंगे कि जो मन भी नहीं देखे फिल्म ला, वो दोबारा से देख सके और ज़्यादा से ज़्यादा सिनेमा हॉल में फिल्म लगे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत thank you यार भाई।